ए बिटवा तो बोलना है कि मामा ही जैकेट और चश्मा किने खातिर हमें पैसा देले रहो, लेकिन तोरो बप्पा उधर बोले खसिया के साथ साथ पटिया बेच के तू चश्मा और जैकेट किन लेले हैं। की बोल रहे ये खसिया बेच देल को। अरे खसिया में खिलाए कितना पैसा बोले? अरे 4 किलो खसी कते होते 2000 टका थोबे कर ले जेम के 1000 ऑप्शन मने ले लिए। हां तब तक 1000 रुपया बचले होते रे भैया, तब तक संडे के पार्टी चला जाए एतबार। हां ओ मना की सब है चाहे जे कि हम अपनो खसी के पैसा सब कितनी कम उड़ा दियो। हमरा हाथ ने हतो सब कम। क्यों रे? नहीं ए बिटवा और हमारा मोबाइलवा पकड़ तो हमरा बॉडी जोर से झरा लगल तो फिर Nope. तनी देख के बतला दी केकर नंबर हो। ई दादा के बेटा के हो रे? ई दादा के बेटा हमर बाप हो रे। ये जो बिटवा रे कथी झगड़ा करे? अरे की बतियो एगो खसी दलिए बेची 4000। हां पैसा जे छले हम खरीद लिए। हां आरो बचले 1000 हम सर्वो सब खर्चा करबा दी। हां तकरो बाद अब पार्टी मनाए के मन करे जे। हाँ। तकरो बाद एकरा के चेक पंचो पैसा दे के नहीं देबे। अरे तोरा पास 2 गो खसिया चलो ना? हां बेचले के बेचने के गो? एगो। अरे एगो तब बचल होता। हां रोको रे भैया तब तक खसी बचले होते रे। चल ओकरा मार के काट के खा देबी। चल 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 मार के काट के खाइए। तोरा खिलेबो ना काहे खिलेबे एकरा? एकरा खिलेबे नहीं करबे।